कुछ नाम नहीं बताओ, लेकिन ओमन समझ जाही। अच्छा। फिर वो एक्ट ला बुलाइस, दिखाइस, "भैया, ये एक्ट आपको करना है।" तो कॉमेडी में ही ले लो ना। वो नया नया डायरेक्टर बनत रहिस हे, पैसा मिलत रहिस हे कहूँ ले भी तो। अच्छा। छोटे चैनल वगैरह वाले मन। तो अपन, मतलब, जेब भरे के नाम से, तो ओमन अपन से बुलाइस, वो आदमी समझ जाही, समझ ही जाही, ओकर फर्क नहीं पड़े। फिर काम देही मोला, ये चीज तो खासियत है ओकर। अच्छा। तो वो का करिस कि बुलाइस पहली मोला। वो पहला एड रहिस एक तरीके से मोर पर ट्रैफिक सिग्नल पर। अच्छा। तो वो बुलाइस, उनकरेच वही ला देख के ही मैं, मतलब, वो समय करत रहे था। वो बुलाइस और मोला बोलते कि भैया, ये आपको एक कैरेक्टर दे रहे हैं, थोड़ा सा इसको करना हो, कल शूट करेंगे अपन। तो ठीक है भैया, बता का चीज इसे कहे। अब वो बताइस, नाम नहीं लियो, जाने माने कैरेक्टर है वो, हर बच्चा बच्चा भी करथे, जो भी सीखते हैं। तो ओला कराइस। अच्छा, तो ओकर स्टाइल रहिस हे, वो स्टाइल में समझ जैसा है। अच्छा भैया, ये बताओ कि अगर उसको ऐसा करें तो कैसा होगा? ऐसे करके। अच्छा। थोकन कहिस, हिंदी भाषी है तो हुआ। तो बोला, यार, इसको ऐसा कर रहे हैं तो ऐसा तो करेंगे तो ऐसा तो आएगा। ठीक है भैया, कल करते हैं अपन शूट, कहिस। अब वहां पे गए तो मोर संग धोखा का कि कैरेक्टर थमा दिस दूसरा। अच्छा। अब मेन कैरेक्टर ला खुदे डायरेक्टर, जो डायरेक्ट करने वाला थे, कैमरामैन ला धर के कराइस। तो वो कैमरामैन जो रहे, उनको बड़े मूवी वाले डायरेक्टर साहब है, तो वही मेर ले मोर, मैं कभी ना कोई चीज गलत होथे ना, ओला भी पॉजिटिव वे में अपन अच्छा ही बोलूँगा। बहुत जरूरी है ये चीज।